तू छोड़ेगी नहीं इसने? ना माँ, मैं कोनी छोड़ती दूध ने। माँ, आप दे दो ना। माँ, तू दे दे मेरे ती, मैं यार जले से तेरे तै, सारी जाणू मैं। जलती कोनी माँ मैं, मैं चाय बनाऊंगी इसकी। माँ, इसमें जलन की के बात होगी? हे भगवान, इतना गातन कट्ठा हो रहा से, बता कद तो धोऊंगी इनने। रोटी बनाने वाली भी पड़ी से, छोरे का ब्याह भी कर रख्या है, अर वा उड़ा छोड़ राखी है। जे आ जे तो इस काम तो पेंडा छूट जे। देख, बात सुन, आपां ने करी है लव मैरिज, ठीक है? अर घर के किमे कहवैं ना, तो दिल पे ना लिए वा बात, ठीक है? तन्ने चुप रहना तन्ने बस। रामधारी, ये साइकिलड़ी भी। माँ। कौन सा रे या? माँ। राम राम। राम राम तो चोखी, बोलता कोन्या। माँ, हम एक दूसरे ने प्यार करां। प्यार करां तो फिर? मन्ने लव मैरिज कर ली माँ। की कहे? अरे, म्हारे ते एक बार पूछना जरूरी ना समझा के तने? इबे तेरी माँ जीवै सै, तेरा बड्डा भाई है, तने कदे जिक्रा भी ना करया। कौन है, कित की है, के जात बिरादरी की सै? माँ, इसके सेती तो मन्ने रहना है, तन्ने जात बिरादरी ते के कहना है माँ? अच्छा, इस मुंह में जबान भी आगी के तेरे? अरे, अरे, यो कांड करना था, कम से कम मुंह माथा फूक देंदा मेरा। के बेरा, मैं अपना हाथां ते ब्याह करवा देंदी थारा दोनों का। माँ, बना दे रोटी, जाऊं फिर मैं। माँ, कौन है या? बेटा, इन दोनों ने ब्याह कर लिया। हैं? ब्याह कर लिया? भाई, करना तो था एक दिन। बोलना और है, जुबान पाड़ गए, के बात है? उम्र लिकड़ गई तेरी, बेटा। हैं? अक तेरा ब्याह कोनी हुआ था? छोड़ दे बेटा। के छोड़ दे माँ? अरे तन्ने जमा भी शर्म कोनी आई? कम से कम बताया तो उसका था तू। तो भाई, मैं इसते बात करे करता, 4-5 साल होगी मन्ने। अच्छा, 4-5 साल होगी, अर म्हाने कानो कान खबर कोनी? के बात है? आराम ते बोल, इसने तो अपनी नाक कटवाई दी। इसने बेशर्म ने तो शर्म सै कोन्या, क्यों लोगां ने तमाशे दिखाण लाग रहा है। बाद में पूछांगे, जो करना था वो तो इनने कर ही दिया। के कर दिया माँ? नाक कटवा दी। इब्बे तेरी भाभी भी घरां बैठी है, शर्म कर ले किमे, अर तू पहला ही ले आया इसने। फिर के बात होगी भाई, उसने ले आई दो चार दिन पाछे। चुप ना हो जाता के? सामी सामी जबान और लड़ान लाग रहा है। नू कोन्या भाई, कर लिया हमने ब्याह, बस इब होगी गलती, अपनी गलती स्वीकार करया करो। ठीक सै माँ, होगी गलती। माँ, ले जा इन्हें भीतर। चल। आ तू उरे ना बैठ, उरे ना बैठ जा। के सौदा है? कड़े की है? कौन है? किस बिरादरी में है? हैं? भाई, रहना था हम दोनों ने भाई। तू जुबान ना पाड़े, मन्ने न्यू बता दे किस बिरादरी में, अपनी बिरादरी में है के? भाई, इसी चिंता वाली बात कोनी, अपनी बिरादरी में है। अच्छा। उसका बाबू है कोनी। अच्छा। उसकी माँ है। बाबू कोनी, माँ माँ है। हाँ। और तू उस बूढ़ी लुगाई की बिरान माटी करे आया, उसकी इज्जत कोनी, अक म्हारी इज्जत कोनी? किमे तो शर्म कर लेण दा, मैं बात कर लेण दा, तू मन्ने बता तो देंदा, हैं? अक तेरा किमे ज्यादा ही ब्याह की आग लग रही थी। मैंने सोचा भाई, कदे थम नाट जाओ। अच्छा, नाट तो हम जांदे, पर कम ते कम बता तो देंदा, कड़िया बात करां राम में। इब कोई दिक्कत वाली बात तो कोनी होगी, कदे कड़िया तना हुआ बात राम है, कड़िया मार काट के दाब दे। इसी कोई बात कोनी भाई, उसकी माँ खुश है। खुश है तो भाई, राजी राजी म्हामे करवा दिया रे, तन्ने क्यों कदम उठाया? भाई, तेरा हाथ जोड़ूं, मेरा घर बस जाने दे, कंधा तेरे पां पकड़ूं। ओ भाई, मन्ने कोनी पकड़वाने पैर, ये बात सुन ले मेरी ध्यान तै। घर तो तेरा बस जाएगा, पर काम धंधा देख ले तू, ठीक है? पर काम धंधा के देखेगा, किमे पढ़्या हो तो देखे। सारा दिन तन्ने फिरना तो न्यू आवारागर्दी में। इब न्यू कर, खेत का ध्यान दे ले, ठीक है नी? ठीक सै भाई, मैं खेती संभाल लूंगा, जिसा बनेगा उसा कर लूंगा। ठीक है, कर लेगा नी, जा भीतर जाके काम कर ले, अर माँ ने भेज दे। चौधरी, उम्र देख, पैंट लिकड़न ना हो रही है इसकी। अरे इसने बहू तो ये इब्ता पहला। देख बेटा, मन्ने बाहर जो कुछ भी कहा ना, उन बातां का बुरा ना मानिए। ना माँ, मैं आपकी बात का बुरा क्यों मानूंगी? बेटा, नू सै देख, बाकी जो तमने यो करया है ना, करया तो गलती सै, कम से कम मेरे तै किमे बता देंदी। रामधारी ने कदे जिक्रा ही ना करया मेरे आगे, तो मैं देख सुथरी ढाल ब्याह करूँ। माँ, हमने नू सोचा कि बता मना कर दोगे, ज्यां तै हमने यो कदम उठाया है। बावली हो रही सै के? नू बता, कौन सी माँ है जो अपने बेटे की खुशी में खुश ना होवेगी? है, मैं तो लाडला गोडला यो ही सै, जो कुछ भी है। मैं है ना थारा विश्वास तोड़ूं कोनी। ठीक सै बेटा, इब देख, जे तू इस घर में ब्याह करके आ गई है, तो पूरे परिवार नै एकजुट राखणे की कोशिश करिए। ठीक है माँ। क्यों, आज तक कदे भी म्हारे बीच में कोई लड़ाई ना हुई है, ना प्यार तै रहवां हां। खैर, बड्डा है, वो छोह में आया, तो उसका भी लाजमी था देख छोह में आणा। ठीक है माँ। ठीक सै ना? कोई बात नहीं। माँ। हाँ बेटा। के बतलाओ? किमे ना, के बतलाणा था? जी तो इसा करै ना तेरा कान नू पकड़ के खींच ल्यूं। बता कौन सी कथा मेरे तक किमे, नू बता, मेरे भी किमे सपने होंगे, मैं अपणे बेटे का लाडला कोडले का दाऊ सुधल धूमधाम तै ब्याह करूंगी। सारे अरमानां पे पाणी फेर दिया तन्नै। फिर इब कर ले माँ तेरे सपने पूरे। हाँ, इब के सपने पूरे कर ल्यूं? लोगां नै के कहूंगी, बहू घर ना आगी, अर इब सावा पूछाऊंगी, पंडित नै पूछ के आऊंगी, थारे फेरे करवाऊंगी, हैं? दिमाग खराब करै है। माँ, छोड़ सारी बातां नै, मेरे तो ये भी याद आई, भाई बुलावै तन्नै बाहर। भाई बुलावै सै? जाऊं हूँ ले, इब उसकी दो चार और सुणनी पड़ेगी मन्नै, सिर्फ तेरी वजह तै। सुण ले माँ दो चार दिन, कोई बात नहीं, फिर भी तेरा बेटा हूँ। हाँ, फिर भी तेरा बेटा सूं। अरे मेरा तो बेटा है, जे इतनी सोचदा ना तो यो कदम ना उठावै। पहला मेरे तै बतांदा भई माँ नू बात सै। कर लिया परथाला यो, बोला और है। हाँ बेटा, के कहा था? कर ली के बात उसतै, बहू तै? हाँ बेटा, कर ली उसतै तो बात। कोई दिक्कत तो कोनी? ना बेटा, किमे दिक्कत परेशानी आली बात कोनी। दिक्कत के, इन्हें कम तै कम पहला मुंह हाथां फूक ले, बातें कर लिया रे। न्यू कह बता, उसका माँ माँ है, बाबू कोनी। बता, उस लुगाई की दुर्गति कर काया है ये। बेटा, इब जो होणा था सो हो गया। अपणा छोह में आण तै के बात बणै है, इब टाल तो होंदी कोन्या। कोई ना माँ, देखूंगा मैं, कोई जाण पिछाण का लिकड़ गया नी, तो संपर्क में करूंगा इसकी माँ तै ही बात। हाँ, इब तो यो ही रास्ता रह गया। बेचारी बूढ़ी एकली लुगाई सै, उस पे के बीतदी होगी। इननै तो यो उठा लिया कदम अर कर लिया परथाला, अपणी अपणी खुशी देखी बस। अरे बे, गाम राम के कहेगा, हैं? बेटा, गाम राम की आपां नै के खीर खा राखी सै, दुनिया करण लाग रही सै इब तो या के लव मैरिज धम मैरिज या जो इननै करी है। मेरे दिमाग में एक बात आवै माँ। हाँ बेटा, बोल। अपनी नाक भी बच जाएगी, लोग भी किमे कोनी कहेंगे, ये तो किसे नै कोनी बेरा भी के करके ले आया है, कड़ तै ले आया है। आपां न्यू करां, बबीता नै लियावां। अर बबीता नै ल्यांदे ही न्यू कह दें, भैया इसकी मौसी की छोरी थी, गेल्लां ही भेज दी। बावळा हो रह्या सै के? इब भी रहण दे, उननै 6 महीने का टाइम और मांग राख्या है। पहला जावांगे तो वे भी फेर नू कहेंगे, अच्छे माँ बेटा सै, 6 महीने की कही थी, इन तै डट्या ना जाता। फिर माँ, तो अपनी के इज्जत रह जाएगी? बता, तू बढ़िया बोलण जोगी भी कोनी रह। कल मैं तो लिकड़ जूं ऑफिस में, तेरा के होगा? कोई बात ना बेटा, जो होवेगी ना, वा देखी जाएगी। अपणा गाम राम तै मतलब कोन्या, अपणी औलाद तै मतलब सै। अर संभाल लूंगी मैं सारा किमे, चिंता ना करै तू। चलो ले माँ, ठीक है, उननै किमे रोटी पाणी खुआ दिए, के बेरा कद के भूखे चल रहे होंगे। ठीक सै, देखूं दिखाएं जाके किमे साग सब्जी धरी है या ल्याणी पड़ेगी। ठीक है माँ। ठीक है बेटा। कोनी जांदा मैं फिर ऑफिस में, दिमाग खराब हो गया मेरा। कोई ना, तन्नै भी भूख लाग रही होगी, बणाऊं सूं मैं। ठीक है। के बात? उदास किस तरह हो गई? न्यूए बैठी उदास तो। के बात होगी? जी कोनी लग रहा? जी तो लग रहा है मेरा, मेरा नू हो रहा कदे तेरा भाई अलग कर दे आपां नै। अरे तू पागल है के? थोड़े दिन होया है घरां नू। फिर डर सा तो लाग्गै है मन्नै। माँ भी गुस्सा में बोली, तेरा भाई भी गुस्सा में बोल्या। अरे जब तो मैं तन्नै नू कहूँ था बार, तू किमे बोली ना, बेरा हम सारे सिर पर चढ़ेंगे। बाकी कोई बात कोनी, दो चार दिन बोल लेंगे, फिर मैं आप संभाल लूंगा, टेंशन ना ले तू। ठीक है। ओहो, मैं तो भूल गया। के? ले, चा बणा के ल्याया था, चा पी तू। ठीक। देख, इतना कबाड़ इकट्ठा हो रह्या सै यो, जिब कबाड़ी की बाट देखां ना, जिब ना आवै। मेरा कबाड़ इकट्ठा करके गेर राख्या सै। और के? रौनक, के हो गया बेटा? के हो गया बेटा? ठीक सै? कुछ नहीं माँ, उल्टी आ रही है। हे बेटा, खुशखबरी सै ना? किसी बात करै है माँ तू? बात किसी करूँ हूँ? जिस दिन की मैं बाट देखण लाग रही थी, वही दिन आ गया ना इब। माँ, रात नै है ना, मैंने बासी सब्जी खा ली थी, जा तो मेरै उल्टी लाग गई इब। ठीक सै, मैं तो सोच्या किमे खुशखबरी सै। माँ, तू उल्टा ना सोच्या कर इतना। इसमें उल्टा सोचने वाली कौन सी बात है? ये तो खुशी की बात है। जा मंदिर। आ जा। माँ। जा मर ले भीतर नै। के सै अर के ना। आजा, आजा। ले आया बेटा? हाँ माँ, लिया। खुश रहो, दूधा नहाओ, फूता फलो। घरां सब ठीक सै ना? हाँ माँ, ठीक। ले, ये तो बाद में पूछ लिए, यो बैग पकड़। और वो कड़ै है लफंडर? बेटा, इब लफंडर ना रह रह्या वो, काम करण लाग गया, तन्नै बेरा हो तो खेत कानी जा रह्या सै। ए माँ, मन्नै बेरा जिसा काम करै है वो, मैं घरां ए ना रहूं, मैं कोए फौज में थोड़ी आया हूँ। तो जिब की बात और थी ना, इब नू देख ले ना, सुधरण लाग रह्या है, तो सुधरण दे। खेत में गया? हाँ। ठीक है, ले मैं भी देखता हूँ उसने के करा के नहीं। हाँ। ठीक है, ठीक है। चा पाणी पी जा। पर तू ना पीता चा? ना, मैं आके पीऊंगा। चल बेटा। देख आऊँ, फसल बाड़ी संभाल आऊँ और उसने देख लूँ के करै के नहीं। ठीक सै, इसके तो नू ही भाजा दौड़ रहे वैसे। आजा। ठीक है माँ। घरक्यां नै जमा शर्म कोनी आवै, यो कर ले, वो कर ले, फलाण कर ले। मेरी काम करण की उम्र है? ये तो काचे काटण भी नहीं। माँ तो न्यू कह थी, छोरा खेत में काम करण खातर गया है, मन्नै तो कड़ै दिखदा नी वो। बीड़ी पीण लाग रह्या यू। आपां नै कौन जरूरत इसा धन की, कह देंगे कि मैं करणा हो कर लो थारा। अरे सांड, के करण लाग रह्या यू? हैं? करण नै के करूँ था? सिगरेट पी तन्नै? कद तै पीवै यू? अरे तो फिर बीड़ी का क्यां नै पिया है? सिगरेट पीऊँ था। सिगरेट पीवै था तू? तेरै शर्म कोनी आंदी रे? माँ के के सुपने देखे तेरे खातर, अर तू उल्टे काम करै। मेरै हाथ ना ला दिए, ठीक सै? हाथ कोनी, मैं तन्नै जान तै मार दूंगा। के करै यू? तेरी क्या चालेगी सारी? तेरे पीसे लेके ले आऊं। उल्टा बोलण लग गया, उल्टा बोलण लग गया, तेरे तै बड़ा हूँ मैं। समझ में आई बात है? सिर पे बैठेगा बड्डा है तो। घरां चाल तू। चाल तू घरां, के करवाओगा? चल, मैं बताऊंगा तन्नै। माँ नै बेरा पटेगा नी, फिर बेरा पटेगा तन्नै। आगे ना हो ले। फिर मेरे पे कौन पिट्टै था, तेरा धंधा है वो। तू कोनी पिट्टै है, तेरा बाप भी पिट्टैगा। बकवास करण लाग रह्या तू, आगे नै मर ले। चालण लाग रह्या, धक्के क्यों मारै? चाल, आँख ना काढै। माँ, ए माँ। हाँ बेटा। उरे नै रुक जा, कड़ै जाएगा? क्या हो गया? इसकै पहले दो चार धर। मैं बात भी हुई। तू न्यू कह रही खेत में जा रहा है, बीड़ी पीण लाग रहा है, सिगरेट। अरे, के कैसे हो? अरे तो हरामजादा, ये काम रह रहे सैं के? इसनै डंडा लेकर रबड़ दे, जद मानेगा यू। पर तन्नै ना धरे इसके दो चार? मन्नै ठोके इसके। बढ़िया करया। ऐ खोर काढै मेरे कानी यू। बड्डा सै वो तेरे ते। आज तक उसनै देख ले, क्यां कै भी हाथ ना लाया, अर तू पीण लाग गया तो पहला। न्यू बता दे और के के नशे करै सै? सारे करूँ मैं तो। न्यू ना जावै, माँ है, थप्पड़ ही जा मारूंगा खींच के, कदे बहम में रह रहे हो। बेशरम कड़ै का। आज तक देख, इसकी हिम्मत ना हुई तो मेरे सामने जबान खोले, या ऊंची आवाज में बात करे। अरे अपने आप नै देखिए। काम धंधा कर ले ना किमे, खेत में भेज्या था और तो तेरे पे किमे बणदा कोनी, हैं? अरे के करके मानेगा, न्यू बता दे। अरे किमे इस तै सीख ले। मन्नै इसा के कर दिया तो? अच्छा, ये सिगरेट पीणा अच्छी बात है? कम से कम अपनी उम्र तो देख। इबे ना हुई तेरी उम्र है जो नशा में पड़ा तू। इब तो पहला ये काम कर लियो। बेशरम कड़ै के, सट लिया के नै। हाँ। के माँ, तम दोनों खड़ी खड़ी उरे के देखण लाग रही हो? काम कर लियो ना अपणा। काम तो कर लेंगे माँ, पर यो के है, अपणे बड़े बेटे नै समझा कोनी सकदे के? के कर दिया इसा इसनै? वो छोटे नै पिटण लाग रहा है। काम इसे ही करै सै वो, पिटण आले, पिटेगा। क्यां तै पिटेगा? बालक कोनी रह रहा वो, ब्याह राख्या है, ब्याह था हो रहा है। फिर माँ खातर तो बालक ही रहवै है, और उसका बड्डा भाई है, किमे गलत ना हाथ उठाया उसनै उस पै। फिर क्यों उठाया है ना, वजह तो होनी चाहिए कोई। तन्नै ना बेरा, अर सारी बात बताणा मैं जरूरी भी ना समझती। क्यां तै नहीं समझती? घणी ना बोलै। आ रही हूँ मैं इस घर में। एक बात सुन ले मेरी, या तेरे तै बड्डी है, ठीक है? या ही ना बोलदी ना, चुपचाप खड़ी होके सुन ले। उसका आदमी तो कोई मारदा कोनी है, जद तै चुपचाप खड़ी है, बोलदी कोनी। उसका आदमी इसा किमे काम भी ना करदा, जो उसकै मारूं मैं, ठीक है? अर तेरा खसम होण तै पहला मेरा बेटा सै वो। आई बड़ी मन्नै समझावैगी, काम कर ले अपणा जाके। के बात है? ये मुंह फुलाए न्यू ही बैठा रहेगा के? हैं? देख, बोलदा हो तो छोरा, न्यू बता, गलती तेरी सै सारी। मेरी गलती ना है, सिगरेट पीनी जरूरी थी? हाँ, मेरी गलती लागे थी तो सारया ने। उसने तो मारी वा मारी, तन्ने भी न्यारी मारी। फिर के करूं तो? काम ए इसे करण लाग रहा है। अरे उम्र देख अपनी, ये नशे पत्या में पड़न लाग रहा। कोई काम कर ले माणस के ना, ये सिगरेट पी लियो तो पहला, ये अच्छी बात सै के? नू बता माँ, गाम में कौन कौन पींदा? सिगरेट तो पी है। फिर गाम में तो बेरा कोन्या कौन के करा है, सारा की होड़ करेगा के? कर लेगा बराबरी सबकी, अपना ब्योंत देख ले। ब्योंत देखण ना माँ, उस पे पीसे लेके पी ने, तेरे पे पीसे लिए ने। तू रहण दे, और बाहर तै आऊं थे पीसे, उसते पीसे ना लिए, और उसते कोनी लिए, पीसा का मतलब कोन्या, बात सै नशे की, कोई जरूरी ना है। अर नू बता, मेरा लाडला बेटा सै तू, मैं देख, कोई जरूरी कोन्या, जे उसके सामी मैंने तेरे दो चार धर दी, तो इसका मतलब ये हो गया कि मैं तेरे लाड कोन्या लड़ाती। रहण दे माँ, ठीक सै, मैं थामी सुहांदा ए कोनी इस घर में। अच्छी बावली बात करण लाग रहा सै, क्यां तै कोन्या सुहांदा भाई, हैं? अर माँ देख, दो थप्पड़ मार सके है, पर किसे ने मारण कोन्या दे। आज तै पाछे कह दी तू उसने, मेरा हाथ नहीं ला देगा। कोई बात ना, कह दूंगी भाई, बराबर का हो रहा है, हाथ उठाना अच्छी बात कोन्या। इब तो मान जा, अर तू भी देख, नू वादा कर मेरे तै, आज के बाद में ये सिगरेट, नू बता दे, दारू दूरू तो ना पीवे सै? किम्मे कोन पींदा मैं, एक सिगरेट पी थी, उस खातर घर में रोला कर रख्या है। बेटा, चाहे तने एक पी हो, चाहे रोज का पींदा हो, उस बात का हमने नहीं बेरा, पर उसने अपने आंख्यां देख्या है ना, पकड़ के ले आया वो तने खेत में तै। ठीक सै, तो छोड़ इस बात का, गिट ना बना, कोन पीऊं आगे तो। चल मेरे बेटा, रोटी खा ले, आजा। नू छो में नहीं आया करदे, आजा, मान्या कर। लो, चाय ले लो। ले आई के चा? हाँ। मैं न्यू कहूँ थी, जो होना है वो तो हो गया, क्यों परेशान हो आप? अरे, ये बात अच्छी कोनी, आपने उसके ऊपर हाथ उठाया। के बात? तू समझाओगी के मन्ने इबे? अक मन्ने उसके ऊपर हाथ उठाना चाहिए, ना उठाना चाहिए? समझाने की बात कोनी, पर वो आपका छोटा भाई है, इस तरह हाथ उठाना अच्छी बात कोनी। अच्छा, वो बिगड़ जे, आज वो सिगरेट पीवे, तड़के बीड़ी पीवेगा, फिर वो टिंगरा में बैठेगा, हैं? ऐसा कुछ कोनी करे, वो टेम टेम पे सुधर जाएगा अपने आप, उसने सही गलत का बेरा लाग जाएगा। पर आपने आज उस पर हाथ उठाया, अच्छा कोनी करया। तन्ने बेरा है के मेरे घर के बारे में? आज आई है तू? आज तो आई हूँ, पर वो बुरा मान जाएगा फिर। कोई बात नहीं, वो मैं आपे देख लूंगा, तू घणी टेंशन ना लिया कर, ठीक है? धीरे धीरे तन्ने भी समझ में आ जाएगी इस घर का बारे में, के सिस्टम है के नहीं। कम कोनी वो। फिर भी बालक है। इतने दिन हो गए समझांदा ने, मैं कड़िया न कड़िया नौकरी पे लाग जा, किमे 5-10 हजार की कर ले, कड़िया किमे काम सीख ले, पर ना, उन्हें घरा पड़्या रहना। और ऊपर तै वो तन्ने बेरा ही होगा, लव मैरिज करके ले रहा वो। तो के बात होगी, दुनिया करे है आजकल तो। ठीक है, जाके तू तेरा काम कर, मन्ने ना सिखावे। सिखाने की बात कोनी, मैं तो बस इतना कहूँ थी कि उसने प्यार से समझाओ, वो समझ जाएगा। कोई ना। आपकी मर्जी है। ठीक है। आ गया। आ गया। के बात, न्यूकर मुंह सुजाई बैठी है? मुंह भी नहीं सुजाऊं मैं। हर कोई मेरा आदमी ना कुछ भी कह के ना चल जे है, मैं मुंह भी नहीं फुलाऊं। सवेरे तेरे भाई ने अच्छी कोन करी, तेरे गेल्या जो करी थी, वो मैं सहन करूँ हूँ, कोई दूसरी लुगाई सहन कोन कर सकती जितनी मैं सहन कर लाग रही हूँ। ठीक सै, रुक जा, बाहर माँ भी सुणदी होगी। मैं माँ ने के बेरा कोनी। अरे तो मैंने कह दी माँ ने, माँ समझा ली इसने, माँ वो आप समझा देगी। बस तेरी तो ये बात रेवा है। ठीक सै, मैं चा चू प्या दूंगी हो तो प्या दे। प्या रखी चा चू, मन्ने कोनी पी, तन्ने के पियाऊंगी मैं। अरे तो फिर ही बना ले, के बात होगी? ठीक है, बना के ल्याऊं। बबीता, ठीक सै ना? हाँ माँ, ठीक है। क्या हो गया? माँ, उल्टी आवे, जी मिचलावे मेरा। किमे खट्टा खाण का भी जी करे है? हाय, देख, इस दिन की मैं कई सालों तै बाट देखूं थी, कद मैं दादी बनूंगी, कद दादी बनूंगी। अर तन्ने या खुशखबरी दे के अर मेरे तो सारे अरमान पूरे कर दिए। ये भी देख, पूरा गांव में मिठाई बांट के आऊंगी, कहूंगी मैं दादी बनण आली सूं। चल बेटा, आज तै ना तन्ने काम कुम करण की कोई जरूरत ना सै, मैं हूँ अर वा छोटनी रही, अपना आप कर लेगी। ना माँ, काम तो मैं कर लूंगी, काम की कोई दिक्कत कोनी। यो रेपटा दिखा है, इतना दिन तो लाड लडाए थे, इब नहीं, जे मेरा कहना नहीं मानेगी ना, तो नू कान पकड़ के भी खींच लूंगी। आई समझ में? ठीक है माँ, किस लिए? तन्ने तेरी चिंता नहीं, इस नन्ही सी जान की भी चिंता करनी है इब। चल, आजा। अच्छा बेटा, बैठ। मैं तो ना, ये मेरी खुशी बताण खातर शब्द भी कोन्या, शब्द खत्म हो गए, इतनी खुश हो रही हूँ। जी तो ऐसा करे है ना, स्पीकर में गाने बजा ल्यूं, धम धड़म, धम धड़म धम नाच ल्यूं। हाँ माँ, आपकी खुशी दिखे है मने। तो और के करूं बेटा, नू बता, मेरे जिंदगी के सारे सपने पूरे हो गए, ठीक सै ना? इतनी बड़ी खुशी दी है तने, नाचूं ना, और के करूं बता? ठीक है माँ, जो आपका जी करे वो करो। हाँ, ये तो मनदीप ने आण दे, उसने भी ये बात बताऊंगी। अकेले अकेले क्यों नाचूं, उसने भी गेली नचाऊंगी मेरे। वो बाप नहीं बनेगा? तो सब नाचेंगे, वो चाचा बनेगा, चाची बनेगी, सबने नचाओ। सब नाचेंगे तन्ने छोड़ के। मैं भी नाचूंगी। हाँ, नाचेगी। इब नहीं, ठीक सै ना, इब तो तन्ने अपना खास ध्यान राखणा सै। देख, मैंने बाहर भी बताई थी तेरे ते, इब जियो भारी भूरी रही है, थोड़े भारी वजन आले काम हो है ना, ये ना करिए। ठीक है माँ, जिसा आप कहोगे मैं उसा ही करूंगी। हाँ, ठीक सै तो बैठ तू, मैं तेरे खातर दूध गरम करके ल्याऊं हूँ, बादाम गेर के। माँ, मैं कोई बीमार थोड़ी होई हूँ। ए, बीमार कोन्या, थोड़ा सा केसर भी गेरूंगी, गोरा गोरा दूध बरगा चिट्टा चिट्टा पोता या पोती आवेगी मेरे, देखिए तू। इससे पहला। हाँ। इस फोन में ही लगी रही है। क्या हो गया माँ? होना के था, तन्ने बेरा नहीं? मन्ने के बेरा माँ, बताओगे जिद्दे बेरा चालेगा मन्ने भी। देख ले, उसने ना आते मेरी ख्वाहिश पूरी कर दी, और वा ख्वाहिश मन्ने तेरे ते पूरी करवाणी थी, पर ना। माँ, मेरे के हाथ में है, होगा जिद होगा। ए, घणी स्याणी ना बने, तेरे ते बाद में आई सै वा, और पहला माँ बनने वाली है। फिर माँ, भगवान ने मेरे ते कोन देना होगा इब्बे? तो नहीं, सब गुंडे शकल ते थोड़ी शुभ शुभ बोल लिया कर। कोन्या देना होगा। माँ, तू मेरे ती क्यों डांटदी रहे हो 24 घंटे? जी माँ जी ते डांटन लाग जे है, इसमें मेरे हाथ में थोड़ी है। आवाज नीची करके बात कर। तो जो मैं सपना देख रही, वो सपना पूरा नहीं कर दे। और ऊपर तो मेरे सामी जबान और लड़ावा सै। अरे खुद ना अकल नहीं है, कम से कम उसते किमे अकल ले ले, उसते सीख ले, समझ ले, बड्डी है। देखिए कदे मेरे सामी बोल दिया नहीं। पर वही बात है ना, भाज के आड़े तो इसे ही काम करया करे। मैं के ब्याह के ल्याई थी तने? हाँ, इब मुंह लटका लियो घणी किमे कह दी तो। माँ। के है? के बात सै? माँ क्यों गुस्सा में हो रही थी? मेरे ते के पूछे, अपने आप ते पूछ। अरे, मन्ने के कर दिया? तन्ने तो किमे कोनी करया, तू कर तो मन्ने सुननी थोड़ी पड़े रे, इतनी इतनी। अरे, तू कहना के चाहो है, साफ साफ बता। तेरी भाभी मेरे ते बाद में आई थी, गर्भवती हो रही है, माँ बनने वाली है वा। अरे, तो फिर मन्ने के कर दिया, फिर मेरा के कसूर है? तू किमे कर भी नहीं सकदा। तू मेरा फालतू दिमाग खराब तो करे ना। अरे चाय घूंट प्या दी हो तो प्या दे। बस ये काम है तेरे तो, चाय बना के देंदी रहूं, रोटी ल्या दूं, इन्ने कामां जोगी रहगी मैं। तन्ने किमे और काम कोनी, खा पी के तू लिकड़ जे है। किमे करे भी का जिंदगी में? ठीक है, ल्याऊं हूँ। अच्छा, ऐसा है भाई। ले बेटा। क्यों परेशान हो रहे हो माँ आप मेरे खातिर? ए, परेशान होने वाली कौन सी बात है इसमें? माँ, ये दूध मन्ने दे दे। तू क्या करेगी इसका? माँ, ये चाय बनानी तेरे बेटे खातिर मन्ने। क्यों? बितकन लाग रहा है चाय खातिर? माँ, बना लेने दे चाय, वो मन्ने 70 सुनाओगा फिर नहीं। बेटा, छोड़ इसने। माँ, के बात होगी? इसने दे दो, ये चाय बना लेगी, मैं दूध रात में पी लूंगी। बेटा, चाय जोगा रहा कोनी, इसमें केसर गेर राखी सै, बादाम सै। किमे ना, फिर के बात होगी, बना लूंगी तो क्या हो गया? तू छोड़ेगी नहीं इसने? ना माँ, मैं कोन छोड़ती दूध ने। माँ, आप दे दो ना। माँ, तू दे दे मेरे ती, मैं यार जले सै तेरे तै, सारी जानू मैं। जलती कोनी माँ मैं, मैं चाय बनाऊंगी इसकी। माँ, इसमें जलन की के बात होगी? वो चाय बना मैं के रट्टा ला रखा है, चाय बनाऊंगी, चाय। मन्ने दे दे, मैं चाय बनानी है तेरे बेटे खातिर। और किमे बात कोनी आती के? माँ, मन्ने दूध दे यो। मन्ने इसमें ना मेरी बेटी खातर सारा किमे मिला के ल्याई सूं। अरे यो दूध या पीवेगी, इसके बालक खातर और इसके सेहत खातर है यो। और आ जाएगा इस खातर दूध, यो चाय खातर और आ जाए। मैं और आ जाएगा दूध। तू पकड़िए इसने। ठीक है ना? माँ, ये दूध दे दो इसने। बेटा, काम कर अपना। 1 घंटा हो गया माथा मारदी ने। माँ, ये दूध आपने दे देना था उससे। बेटा, दे देंदी, जे इसके अंदर केसर और बादाम ना मिलाए होंदे तो। इब नू बता, इसकी के चाय बनेगी? बादाम की भी कोई आंट ना, पर केसर मिला रखा ना इसमें। फिर पी ले मेरे बेटे, पी ले। ये तो नहीं करते रहेंगे, हाँ। बबीता, क्या हो गया बेटा? रोने क्यों लग रही है? बात क्या हुई बावली? चुप हो। बता मन्ने, क्या हो गया? माँ, मैं अपने दादी बनन की खुशी कोनी दे सकती, मेरा बालक गिर गया। ए, के बोलन लाग रही सै तू? देख, कितनी खुश थी मैं, शायद मेरी ए नजर लाग गई। अपणे हाथां तै ये सब किमे खो दिया मन्ने। जरूरी था के ढोल पीटना मन्ने, मैं दादी बनने वाली हूँ, दादी बनने वाली हूँ। ए, बन जा दादी। इसमें आपकी कोई गलती कोनी माँ, मेरे तो कर्म ही खराब है। ना बेटा, नू कह्या करें नै, बाहरले तै पहले घर क्यां की नजर लाग जा है, अर शायद वा मेरी नजर लाग गई तन्ने। पर बेटा, रोवे ना, हौसला रख, देख, तू ठीक सै ना। नू कह्या करे है, बेल होवे ना तो फूल उसके और लाग जाएंगे, जे बेल कै किमे हो जे, फेर के बने। बस तू ठीक है, वाए बहुत है मेरे खातर तो। कोई बात ना, चिंता ना। कितनी उम्मीदें बांध ली थी सबने। बेटा, वो जिन रंगां में राखे ना, उन रंगां में रहना पड़े है। उसकी मर्जी तै बिना पत्ता भी ना हाले, तो आपां तो चीजें के सां। ठीक सै बेटा, हिम्मत रख, रोवे ना, आराम कर तू। मैं तेरे खातर काढ़ा कूढ़ा बना के दूं तन्ने, उस तै पेट कोनी दुखेगा तेरा। के बात है, न्यू कर बैठी है, जणू रूस रही हो? के हो गया? सच्ची में कह दिया किसे ने किमे? के बात होगी, क्यां तै रोण लग रही है? मन्ने माफ कर दो, मैं अपने बाप बनन का सुख कोनी दे सकती। के बोलण लग रही है तू? एक खुशी मिली थी, वो भी भगवान ने छीन ली म्हारे तै। खुशी मिली थी? के हो गया? पूरी बात बता। मैं माँ बनने वाली थी। अच्छा। अर मेरा बालक कोनी रह्या इब। बालक कोनी रह्या? तन्ने मेरे तै कदी पहला तो कोनी बताया कि तू माँ बनने वाली थी? पहले मन्ने बेरा ही कोनी था, आज बेरा लाग गया है। मन्ने माँ तै भी आज ही बताई है। पर या खुशी आई अर गई, बस इतनी ही थी। बस फिर के बात होगी, हैं? दोबारा हो जाएगा, भगवान सुख देगा दोबारा, क्यों टेंशन लेवे है? इब्बे कितने दिन होए हैं? पर मन्ने आप तै कुछ कहना था। हाँ, बता। वा झोटी न्यू कहवे थी। बेबे, दुख तो मन्ने भी बहुत है, तेरा बालक कोनी रह्या, पर यो तेरा बालक है ना, आपे कोनी गिरया। मतलब? मतलब बेबे, यो बालक तेरा जानबूझ के गिराया गया है। हैं? के बोले है तू? जानबूझ के गिराया गया है? मैं कुछ समझी कोनी। बेबे, यो बालक है ना, माँ ने गिराया है तेरा, जानबूझ के ना। ठीक है, ल्याऊं हूँ। मेरी बेटी खुश हो रही सै, माँ बनने वाली है, पर नू नी बेरा संतोष के होते सै वा। तू माँ बनने की खुशी नसीब हो जाए तेरे ताई ना, ये तो मैं कदे ना होने दूं। माँ, तू दे दे मेरे तै, मैं यार जले सै तेरे तै, काम कर अपना। किसी बात करन लाग रही है? बेबे, जाणे है तू के कहवे है? बेबे, मैं जो कहूँ ना, सही कहूँ, गलत कोनी कहंदी। हाँ, भगवान ने मेरे तै कोनी दिया, पर दुख मन्ने भी है। जिसकी वजह से मेरा बालक गिर गया। चुप, जुबान ना काट जिए। मेरी माँ है वा, मेरा खातर भगवान है, समझ गई? और मेरा भगवान मेरा गेल्या कदे भी गलत नहीं कर सकता। एक भगवान भला अपनी संतान गेल्या गलत कर सके है? क्यों करेगी वा? पागल हो रही है के तू? वा बालकपण में कर दी होगी, छोटी तो बचपना है उसमें, उसकी ना मानिए। और सुन, आज तो या बात कह दी माँ खातर, दोबारा कहिए ना। भगवान जे खुद उतर के न्यू कह दे नी कि तेरी माँ ने यो गलत काम करया है, तो ना मैं मानूं। देख, ये दोनों मेरे पे कितना विश्वास करे है। तन्ने यो के करया है? कितना बड़ा पाप कर दिया। धरती पे मेरे तै बुरी माँ ना होगी कोई। पर आज मैं सारी बात मेरे बेटे ने बता दूंगी, फिर चाहे जो सजा मिल जाए मन्ने। मनदीप। हाँ माँ। उरे आ बेटा। हाँ माँ। उरे आ, मन्ने बात करनी तेरे ते। बात करनी है? हाँ, बैठ बेटा। के हो गया माँ? तू क्यां तै रोण लग रही है? बेटा, मैं तन्नै जो भी बात बताण लाग रही हूँ ना, वो झूठ कोन्या। झूठ कोनी? हाँ, सच है। के है सच? तू क्यां तै रोवै है? तू अपणे आप नै दोषी क्यों मानण लाग रही है माँ? बेटा, माँ ना कहवै मन्नै, मैं माँ कुहाण के लायक कोन्या। माँ, चुप हो पहला तो। के बात होगी, मन्नै पूरी बात बता। हैं? बेटा, बबीता का जो बालक है, वो नू ए ना पड़ा, मन्नै बालक गिरण की दवाई दी थी उसतै। माँ, क्यों मजाक करै तू भी मेरे गेल? भगवान नै तो इतना बड़ा मजाक कर दिया, तू भी मजाक करेगी मेरे गेल, बता। मैं कोई मजाक ना करदी, सच्चाई बताण लाग रही सूं। तू जितना विश्वास करै है ना मेरे पै, शायद मैं उतनी ही बुरी सूं। चल ठीक है, एक बार खातर मान भी लूं, तन्नै कर दिया। तू क्यों करेगी अपणा बेटा गेल? हैं? क्यों करेगी तू? क्यों करूंगी? हाँ। क्योंकि तू मेरा सौतेला बेटा है। अपणी कोख तै जन्म ना दे राख्या मन्नै। ए भगवान, ए माँ, के करण लाग रही है तू, के कहण लाग रही है? मेरै किमे समझ में कोनी आंदा। अर दूसरी बात, मन्नै किमे समझणा भी कोनी, ठीक है? तू मानता क्यों कोनी? मैं तेरे तै सच बताण लाग रही सूं। क्यों इतना विश्वास करै तू मेरे पै? अर मैं इस विश्वास के लायक कोनी बेटा। माँ, सच बतावै जद तो मानूं मैं। इब तू बोलण ए झूठ लाग रही है, मन्नै कोनी बेरा तू क्यों बोलण लाग रही है, बेरा तू मेरा मन राखण खातर बोलण लाग रही है। माँ, कोई बात ना, तू कहवै है तन्नै करया है, तन्नै करया होगा तो किमे न किमे अच्छा खातर ए करया होगा, कोई बात नहीं, के बात होगी फिर, हैं? अर दूसरी बात, मैं इस चीज नै मानदा ए कोनी कि तू इतना बड़ा काम कर सकै है, ना माँ। अर माँ, छोड़ सारी बातां नै, जो होया सो होया, मैं उस चीज नै भूल गया, ना मन्नै किमे सुण्या, ना तन्नै कुछ कह्या। चुप हो जा। माँ, तेरे आंसू साफ बोलण लाग रहे हैं कि जो तन्नै मेरे तै कह्या, वो बिल्कुल सच है। पर या भी सच है, बेशक तू मेरी सौतेली माँ है, पर मेरी परवरिश में तन्नै कदे सौतेलापण नहीं करया। और आज मैं जो भी हूँ, सिर्फ तेरी वजह तै हूँ। अर जो तेरे तै जाण अनजाण में गलती हुई, तेरे प्यार के आगे वा बहुत छोटी गलती है माँ। और कुछ बात रिश्ते बचाण खातर इग्नोर करणी पड़ै है। मैं अपणे सौतेलेपण का रिश्ता उजागर करके तेरी ममता के ठोकर नहीं मार सकदा माँ। देख, मैं इसनै हमेशा सौतेला समझदी रही। अर यो इतना अंधविश्वास करै था मेरे पै। हे भगवान, काश इसनै मेरी कोख तै जन्म लिया होंदा, कितने भागां आली होंदी मैं।